सारावा तोरा के शर्म नहीं के लागत बा बोले में। सराऊ आ चंदा देवे में 20 रुपया देवे में गाड़ फटे लागल रह तोहार। अभी नाचे के मन करत बा है ना नाचे देव हम डीजे पे। अब पैसा देब चंदा तबे नाच पाइबे ना तो मार के अब भगा दिया जाओ समझ गईला। अरे भाई हम गरीब बानी एकर मतलब ई नहीं खेनु बाड़ा कि तो हमनी के ना नाचे देबो और नाच जुगाड़ भइल पैसा तना दिहनी। साला नया नया मोबाइल लेके घूमत बानी 18-19 हजार के बुलेट पर घूरत बानी। आ गरीब बानी तो का करी हम बताओ। भगवान हमरा के गरीब बनावले बाड़न लेकिन का करबो है बुलेटवा तो नया बना भले हम गरीब बानी। चुप चुप भोसड़ी के चुप। तोरा के शर्म नहीं खे आवत बा। हाय 2 लाख के बुलेट लेके घूमत बाड़ा 20 हजार के 19 हजार के मोबाइल लेके घूमत बाड़ा और 10 रुपया 20 रुपया चंदा मांगतानी तो तोहर गाड़िया तरफ से धुआं निकले लागेला और कहत बाड़ा कि गरीब हई। हां चुप सारा भाग यहाँ से।